बार कह दी, म्हारे गोसे ना चोर्या करे, तेरे कही होड़ बात समझ में नहीं आंदी, हैं? भाई रोई, सारी हाण गोसे पे लड़ी जा है, इनने की तो छाती पे धर के लेके जागी। तन्ने के बेरा, कुछ गेल जा ना जा, एक ये गोसे तो सैं जो छाती पे धर के लेके जाणे हैं। भाई रोई, सारी हाण गोस्यां पे जात दिखाई जा है। म्हारे बटोड़े में तै ल्याइए, जितने तन्ने गोसे लेके आणे हो। घर के बारने भैंस बांध री है, तेरा लोग तो चौथ के पां लांदा लांदा मर गया, अक मेरी लुगाई ठावेगी यो चौथ तो। आई सै गोस्यां आली। देख, मेरा छो ना ठावे, मेरे लोग नै बेरा पट गया ना तू मेरे गेल लड़ै है, तो तन्ने गाम तै कढवा देगा। हाँ, कढवा देगा। इसा तेरा लोग होगा गाम का सरपंच। तू इतना हांगा ला री, इसी है तो तेरे लोग नै बना के दिखा दे ना सरपंच। गाम जे दो वोट भी दे ले तो। सरपंची तो है भाई रोई, एमएलए का इलेक्शन थोड़ी ना है जो बणे ना गा। अर आज ए देख, आज ए भरी चाबी। सुण ए भाई रोई, या काढ़ी लकीर, जे इबके मेरे लोग नै मैं सरपंच नहीं बना दिया, तो मेरा नाम भी राम प्यारी नहीं। जा, जा, तेरे बरगी सौ फद्दू हांडैं गाल में कै, अर जाके अपणे लोग नै समझा लिए, अर इबके थारा इलेक्शन म्हारी गैल है। ए थू। जा नै भाई रोई। डट तेरे सुसरे, तन्ने मैं बताऊंगा। अच्छा, मेरे तै पंगा। गोलमाल आली लड़ाई बहुत हो ली। डट, मैं बताऊं तन्ने। अरे हरामजादो, कुआं घर का काम भी डगा लिया करो, घर में सारी हाण महाभारत करी रहो। ओ बाबू, काम कुम म्हारे बस का कोन्या। थारे बस का सै सिर्फ लात खाणा, अर वा थारी भी लागेगी। देख इसने, बाळकां पे चौधर जमा सकै है, और तो किमे बस का है नी तेरे। जो कहणा चाहवै है, साफ साफ बोल। साफ साफ। रे मेरी सासू की चौधर आली के बात थी, वा बता। फेर इसा सै तो लड़ ले ना सरपंची का इलेक्शन। ले, सरपंची का भी किमे इलेक्शन होया? मेरे पे एमएलए का इलेक्शन लड़वा ले, और क्यां का लड़वा ले, और सब तै बड्डी बात, डीसी का लड़वा ले। ओ बाबू, डीसी का तो फार्म भरे जाया करे। तेरी माँ नै बैंगण बेरा है, सारी गवा दे। ओ बाबू, गाम की तरह 10 वोट भी आ जां नै, तेरी बहादुरी मानिए। आधे गाम की तो तू उधार मार रहा है, वोट कित तै आवेंगी? जांदे नी के तम किमे लेके जाओगे? देख ले, इब तेरे बस की हो तो लड़ लिए सरपंची। डार्लिंग, सब कुछ करने का, पर ईगो हर्ट नहीं करने का। जा, कर ले काम है, सोच के बताऊंगा। चूचू। हाँ बाबू। ये डेरे फर्श पे ना गेरिए। ठीक सै। हाँ, ना तेरी माँ तेरा बक्कल तार देगी। बस रे चूचू, बहुत हो गए। वो डेरे किधर है? खा गया बे। अरे ससुरे निकम्मे, तू मेरा जामणा था। फेर छोरी जो तेरे तै खाण की ना कही थी, हैं? या तो चाल के जा रही थी, ई भाई से। तू इस बाळक नै पीटे जी, कदे मर्दां आला काम भी कर लिया करे। फिर तू ए बता दे, इसा के करूं मैं? गाम की सरपंची। सरपंची? इब चुच्चू की बदमाशी नहीं, इब चुच्चू की सरपंची चालेगी। दो मेंबर उरेन, दो मेंबर परेन, बीच में होएगा चुच्चू प्रधान। तन्ने गाळ का काळा कुत्ता जाणै है? आया है सरपंची आळा। कुत्ते बेशक तै ना जाणते हो, पल उरे सारे जाणै हैं। मतलब? हाँ, हाँ, आगे ना मतलब पे। मेरा मतलब, मेरे बाबू तै ज्यादा वोट मेरी है। इब के लड़ेगा सरपंची चूचू प्रधान। ले ये भागवान, एक बार मेरा लठ काढ के ना बनाऊं आड़े सरपंच। ना ना बाबू, लठ की के जरूरत है, सरपंच तो तू ए बन लिए, मैं तो तेरे नाम की मोहर मोहर मार लूंगा। ले जब 11 रुपये अर जाके पूरे गांव में प्रसाद बांट दे। इब सरपंच बनेगा तेरा बाबू रसाला। विद चूचू प्रधान। जाके प्रसाद लिया, ना तेरी कांच पे चप्पल मारूंगा। राम राम, राम राम। राम राम, राम राम। राम राम भाई साहब, राम राम। राम राम भाई साहब, राम राम। ओ बाबू, प्रसाद काल लाऊंगा, इब तो रात हो ली। रसाला सरपंच। ल्या रे भाई, पकड़ाइए एक आधा। या दारू की तलब भी ना, लुगाइयां की चाह की तलब ते भुंडी होवे है। तू फेर आ गया? क्यों, मैं आ नी सकता? और तन्ने बेरा नी, शराबी का अर दारू का मेल तो लोग लुगाई की ढाला होवे है। रूसें जरूर गे, पर सोवेंगे एक बेड पे। तन्ने आड़े डटे ने 15 दिन हो गए, 6000 रुपये उधार है, वा तो दे दे। अरे सुनिए, सरपंची की इलेक्शन आ गई। अरे इलेक्शन इलेक्शन के, सरपंची के नाम की तो दारू बंडन लग गई। अच्छा रे। दारू वाले की उधार तै ना उठ्या होड़ सरपंच ए पाट सके है। अर जै सरपंच घर का ही उठ जा, तो उस वर्गी बात ए नी। लड़ा सकीम के मैं, बनेगी बात। अरे ओ, बात सुन, तन्ने बेरा है, इक्की बार सरपंची में मेरा रसदार रामफल उठ रहा है। अर सुन, तू मन्ने दो बोतल देता हो ना, तेरे ठेके बैठवा दूंगा। देखिए, दारू का लालच में कदे इन दो बोतलां में तार जा। ले पकड़ तेरी ये बोतली, हम अपना दारू का स्टॉक किसी और बैठवा लेंगे। ना ना रिश्तेदार, ले जा, तू के झूठ बोलेगा, ले जा। इसकी छोरी के दे दे, झूठ तो बोल दी भाई। जै रसदार सरपंची में ना उठा ना, तो इसकी छोरी का लेणी हो जाएगी भाई। फूफा फूल लगा के मैं जुगाड़। अरे चूचू, आज क्या है प्रसाद बांटे है मेरी? फूफा, सरपंची के इलेक्शन आ रहे हैं, इब कल सरपंची में मेरा बाबू उठ रहा है, ले मुंह मीठा कर ले। रे चूचू, सरपंची मीठे ते नी, मुंह कड़वा कराए ते जीती जा रे। तन्ने के बेरा फूफा? और सुन, तेरा फूफा सूं, फद्दू ना हूँ, मन्ने सब बेरा है। टाइम तो दारू भी आओगी, तू पहला प्रसाद खा। कोई ना बेटे। रसाला उठे, इब रामफल काबू करना, वो बड्डी बात नी। इब इस गांव में इलेक्शन नी, महाभारत होगी। या तो ताती हवा है। ताती होया करे चा। रे डोलू डेगची, खोलिए कवाड़। अरे, या तो मामा बरगी आवाज लागे है। लागे मामा आ गया। मामा नमस्ते। अरे आड़े तो नमस्ते करोगे, गेट भी खोलोगे? मामा, गेट जब खोलांगे, पहला नू बता, हमारे खातर दिवाली बम्ब ल्या रहा सै? भाणजो, थारा मामा ऐसा बम बुक करके आ रहा है, मामा अर भाणजा सारी रात बजावांगे। अरे डोलू, मामा तो पूरा हैवी ड्राइवर हो रहा है। अरे सै भी तो अपना मामा। चल मामा भीतर है। अरे भीतर के टेंट ला रहे हो? फिर बाहर कौन से रसगुल्ले धरे थे? रे डोलू डेगची। हाँ चाची। लाइयो मेरे डोलू लासी का भर के। रे डोलू डेगची, थाम तो न्यू कह दे बाहर रसगुल्ले धरे हैं, थाम तो पूरी रसमलाई ले रहे हो। रे तोळा लिया लासी, तेरी माँ ने बेरा पट गया तो इस डोलू ने फोड़ देगी। अर मेरा बाबू ने बेरा पट गया ना, हमने लासी नी घाली, फिर मेरी माँ ने फोड़े। जा डेगची, लासी घाल ल्या। या आवाज तो मन्ने रामो बरगी लागे। रामो तू? सिंटे तू? तू याड़ै कुकर? मेरा याड़ै ब्याह होए नै 20 साल हो गए। इसा नी लागे है जणु कॉलेज के दिन दोबारा आ गए हो। उन बातां तै बाहर निकल सिंटे, उन बातां नै तो 20 साल हो लिए। ओ मामा, तू याड़ै नजर ना जमावे, मेरा बाबू ने बेरा पट गया ना, तने गेर के फोड़ेगा। के बात है, तेरा बाबू का मन नी भरदा एक में? मेरा बाबू का दोयां में नी भरदा मामा, और तू एक की बात करे है। मामा, तू राम प्यारी ने जाणे है? हाँ, और के, कॉलेज में म्हारी गेल पढ़्या करती, फिर इसका ब्याह हो गया। मामा, तेरे गेल भी भूंडी बणी। रे, न्यू कुकर बण जी? या याड़े की बहू है। और तू याड़े का मामा, मतलब तू इसके बालकां का भी मामा है। अरे बालक तो मामा कह ले, कोई बात नहीं, बस या भाई ना कहियो। सिंटे, किमे स्कीम लड़ा, अड़ै दो चार दिन रहणी, फिर किमे प्रोग्राम बनेगा। ओ बेटे, एकला बैठ्या है, इब कुछ इसा जुगाड़ करना पड़ेगा कि यो अपने आप हाँ भर ले सरपंची की। अरे रिश्तेदार, तेरी गाम में बेइज्जती हो लिया ना, तू पैग मारण लाग रहा है। क्यों? मन्ने कौन छेड़ दिया? अरे जरूरी थोड़ा है, बेइज्जती छेड़न तै हो। अरे मन्ने तेरा सारा बेरा है, तेरी राम प्यारी की गुटर गुस है। और जब की बार उसका लोग बन गया सरपंच, और तेरी राम प्यारी की गुटर गु खत्म है। फिर वा बन जाई सरपंचनी, फिर तन्ने की दे थी, वाह। न्यू भी बन जाया करे रिश्तेदार। अरे हो क्यों नहीं, ओ ही बैठी सै। अरे एक बार सोच, तू बन गया सरपंच, सारे गांव में सरपंच साहब, सरपंच साहब, राम राम की तूड़ी छोड़ेगी। और सुणे, इतनी पूरी उम्र में साहब नहीं कुहाया होगा जितना ये 5 साल में कह देंगे। और गांव में चौधर होगी वा न्यारी। हाँ? रिश्तेदार, फेर भी मेरा घाट सा जी करे है सरपंच बनण का। सोच ले रिश्तेदार, जै रसाला बन गया सरपंच और उसने नू बेरा लाग गया कि तेरी और उसकी बहू राम प्यारी की गुटर गुस है, तन्ने तो गाम तै कढ़वा देगा। फिर ईब के करां रिश्तेदार? अरे करना के सै, छपवा दे पर्चे, इक्की बार सरपंची अपनी। ठीक सै भी रिश्तेदार, करो तैयारी सरपंची की। बस रिश्तेदार, तेरे कहन तै दारू का टेंडर मन्ने संभालन दिए। सोच लिए रिश्तेदार, बेली ने दूध का रुखाली बैठा हूँ, कदे गड़बड़ कर दे। ना ना रिश्तेदार, तू चिंता ना करे, तू तो बस तैयारी कर सरपंची की, काल तै पर्चे छपवाने शुरू। ठीक सै भी। ठीक सै फिर, कर तैयारी। ले भाई, आड़े तो बन गई बात है। इब नू करो, रसाले ने संभाल लो। क्यों इतनी रात ने किलकी मारन लग रहा था? के बिजली पड़ गई? क्यों था, तेरा पड़ोसी सरपंची के इलेक्शन में उठ लिया और तू की ठंडे बस्ते पड़्या सै? ठंडा कती नहीं पड़ रहा। आज गाम में 11 रुपये का प्रसाद बंटवा रख्या है। अरे तेरे 11 रुपये के प्रसाद में गाम छक लिया हो ना, और किमे पीसे बच गए हो, तो नू कर, इब गाम में भंडारा लवा दे। ताने ना मारे रिश्तेदार, इब का रामफल राणा है। बहुत दिन हो लिए जुल्म सहनते ने। यो सारा गाम मन्ने देख देख के हंसे है। इब का चाहे मेरा ढूंढ बिक जो, सरपंची लेनी जरूर है। रे रिश्तेदार, ढूंढ ना बक्के, सिर्फ एक दो किल्ले की फूंक लागेगी। और जै तू नू चाहंदा हो कि किल्ले भी ना बक्के, अपने कहने का दारू का टेंडर मन्ने दे दे, माँ की सूं, एक पेटी में पूरे गाम ने छका दूंगा। पक्की बात सै? रे 100 के 100, अर कहवै तो गुट्ठा ला दूं। रात घणी हो रही सै, अर इब चालूं सूं, ठीक सै ना? ठीक सै। हरियाणा सरकार द्वारा ग्राम पंचायत के इलेक्शन की तिथि जारी। वाह बेटे, मौज कर दी इनने तो। लो सरपंच साहब, चाय पी लो। पति सरपंच है। इब तो मन्ने मन्ने सरपंच कही है, जब सारा गाम सरपंच कहोगा, जब के होवेगा? इब सोचो के हो, काल नॉमिनेशन फार्म भरे जावेंगे और काल टेम ते चले जाइयो। ठीक सै, जा। हाँ भाई, निशान बच रहे हैं दो, बाकी तो और उठणिए ले गए। थाऊ आ रही आए। कोई बात ना, गाम में छोटे मोटे चुटरू मुटरू तो उठदे रहा करें। असली कंपटीशन तो म्हारा है। बता के के निशान बच रहे हैं? एक बच रहा है बेड, अर एक बच रही है खाट। ओ बाबू, आपां सबकी बेड पे लेवांगे। ओ बाबू, खाट भी माड़ी कोन्या, आपां सबकी खाट पे लेवांगे। के? वोट। भाई, लेण देण की बात कर लियो घरां, आड़े तो निशान ले ल्यो तम। कोई बात नहीं साहब, आप निशान पक्के करो, आगे का काम कती म्हारा सै। ल्याओ, कागज पकड़ा थारे। रे डोलू डेगची, छपवा दो पर्चे, इबकी सबके बेड पे लेवांगे। बाबू, राम प्यारी की री। रे सबकी मतलब सबकी। ले भाई, तेरा तो बेड अर तेरी खाट। अरे लोग देखैं थारी बाट, चल दो। हम भी खाट पे लेंगे इबकी बार। देखांगे कुण किसकी लेवेगा। आजो रे। आजा चुच्चू, चल। पर्चे। I love it. म्हारी दीवार पे इनके पर्चे। डेगची, चुच्चू, अपणा बाबू ए पर्चे पाड़ै। आज साले ने पाड़ ए दूंगा। इसकी बेइज्जती कर दी थी। आज कोना छोड़ूं इसके पर्चे मैं। अरे पर्चा पाड़ेगा तू? मेरे बाबू का पर्चा पाड़ेगा? तन्ने मैं बताऊं। रुको, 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 रुको। थमने मेरी घाट कर दी। इब देखियो, इलेक्शन में थारे गेल्या के के करूंगा। के ना के तू म्हारा बाल पाड़ेगा। जाओ आगे दोबारा परेड करां। ध्यान राखिए, सरपंची तो म्हारे आणी है, अर थम गाम तै बाहर निकलवा दिए ना, मेरा नाम चुच्चू प्रधान नहीं। चुच्चू, यो तो टाइम बताओगा, सरपंची किसकी सै? ओ, वो घोषणा पत्र छपणा दिया था, के रहा उनका? छपवा दिया बाबू। फिर टांग दे उसने, भीतर के उसका अचार घालेगा? ईब ले। थम भीतरे पड़े रहियो, पड़ोसियां ने तो गाम ठगण की सोच ली। आ रांडे, क्यों खाड़ा तार रही है? के बिजली पड़गी तेरे पे तड़के ही तड़के? यो देख पड़ोसियां का घोषणा पत्र, जै ये जीत गए ना तो सोच लिए फांसी खा के मर जाऊंगी। कदे फेर नू कहवै अक बताई नी। सारी हाण इमोशनल ब्लैकमेल ना करया कर, चली जा भीतर, नी कुआं इस देही का डोलू सा मोच दूंगा। रे डोलू डेगची, रे रिश्तेदार, कित मर गए, तौले आओ, करवाओगे नाश। अरे क्यों रिश्तेदार, तड़के तड़क क्यों कड़ियाम लगड़ना हो रहा है? के तेरी बवासीर की उमड़ी फूट गई? यू देख, अगले तड़के ही तड़क छाती में घा कर गए, गुमड़ी होंदी ना तो काम ए चाल जांदा। जो रांडा 30 साल ते ऊपर होवेगा, उसकी बंधेगी रंडप्पा पेंशन। सुनो ध्यान ते, मने इन योजना के ढंग सर के रिप्लाई चाहिए। नी, आठ पोरियां का लठ सै, अपणा तीनों हिसाब ला लियो। रिश्तेदारी की भी शर्म नहीं करूंगा, और टेंडर आले समझ जाइए। समझा दिए हो। अरे डोलू डेगची, के देखो, चलो भीतर चालांगे, किमे तूफानी घोषणा पत्र बणावांगे। चल फूफा, ना मेरे बाबू का लठ तन्ने भी ओटना पड़ जाएगा। इन साळ्यां नै अपणी सरपंची सरपंची दिखै है, इन्नै मेरा 20 साल पुराणा प्यार नहीं दिखदा। अरे, तू आ जा, किमे काम। ले आ गया काम, बता, पड़ोसियां का तो होक्का ए भरवा ल्याऊं। आए, अपणा आग सै के, होक्का भरणा था। सै रे भाई सिंटे, आजा भर ले। भरणा था पड़ोसियां का तो। वा बैठी रोटी पोवै। ओ, हेलो। तू याड़ै के करै है? तन्नै दिखता नहीं, चिलम भरण आया हूँ। चिलम तो पड़ोसियां के तो ही भर लिया रे। मैं सोची मेरे खातर आया है। सोचा तो तू ठीक सै, पर ले चिलम तै दी मन्नै फोड़, बंधवा दे मेरा मोड़। तू मेरे लोग नै एक बार सरपंच बणवा दे, फेर एक बार सेवा का मौका तन्नै भी दूंगी। जा, कह दी, रसाला आज तो सरपंच, बांट दो लाडू, यो तेरा सिट्टा वादा है। इनका एक घर का मेंबर तो आउट, बाकी नै भी देख लेंगे। बेबे, क्यां नै देखेगी, के होया? रे छबीले, तू नू क्यूकर? बेबे, सीधे का टाइम हो रहा था, ले आया। रे फूक दे सीधे नै, याड़ै तो सरपंची का माहौल हो रहा है। बेबे, इसा कौन उठ गया जो तू इतनी टेंशन ले रही है? रे भाई, तेरा जीजा उठ रहा है। मेरा जीजा उठ रहा सै, अर तन्नै बताई भी नहीं। इब बता दी, इब कौन सा हरा दिए वे? देखिए तू, तेरा भाई रात रात में गेम पलट देगा। रे रिश्तेदार, तड़के तड़के किसे सीले चूल्हे बैठा है? और चूतड़ां तळै आग ला लूं, तन्नै दिखदी नी, सरपंची की टेंशन हो रही है घणी ए। रे रिश्तेदार, तेरी टेंशन तो मैं दूर कर दूं। नू करै, आपां एक प्लान बणावां। हर माणस की कोई ना कोई कमजोरी होवै है। इब तू नू बता, उनकी कमजोरी के है? आए, नू बता, उनकी के कमजोरी सै? उनकी कमजोरी तो भाई मैं हूँ। मतलब? मतलब मारे बड़े रहे हैं वे सारी हाण। बस इब खेल खत्म। सोच ले, मेरा जीजा जीत गया इलेक्शन में। ओ मामा, तू उन्नै इतना कमजोर ना समझै। जो उनके डोलू डेकची है ना, वो बणे बणाए गेम नै बिगाड़ दे हैं। तेरा मामा कंस तै भी बुरा है, डरै मत भाणजे, काल तै डेमो चालू हो जाएगा। उन कसाइयां नै चुचू प्रधान गेल्यां बुरी बणा दी थी। कोई ना, काल की काल देखेंगे। या कमीणी सबेरे सबेरे कित मरेगी, देखूं तो। या भाई तो वोट मांगै है। राम प्यारी, तू भी वोट मांग ले, ना तो बात नहीं बनेगी। बेबे, मैं नू कहूं थी। या बाहर कित आके बैठ गई। देखे बेबे मिला, तेरा देवर सरपंची में उठ्या सै, अर वोट तो तन्नै देणी ए पड़ेंगी बेबे। बेबे, इसमें लुगाइयां का के फायदा? बेबे, इसमें तेरा यो फायदा है, गाम में फ्री में ब्यूटी पार्लर खोलांगे, अर जब तेरा जी करे ना, जब ए किमे भी करवाइए, चाहे तू अपणी पिंडियां के बाल पड़वाइए, इससे तेरा लोग भी इम्प्रेस हो जाएगा। सही कहवै है बेबे, इसमें तो बाळकां का बाबू भी राजी हो जाएगा। सारी हाण नाक चढ़ाए हांडे जा है। ए मिला, कित झूठी की बातां में पड़ै सै? झूठी तो तम दोनों ही हो। मैं नू कहूँ थी मिला, तेरा देवर भी सरपंची में उठ रहा है। वो गाम की लुगाइयां नै 2100-2100 के सूट भी देगा सरपंच बणते ही। इब तू देख ले, वोट किसनै देणा है। जुणसी बटोड़िया में गोस्यां की हेल देवेगी, उसे की वोट दूंगी। जा नै बोळी, गोस्यां बाबत तो म्हारा इलेक्शन हो गया। तन्नै देवांगे गोसे। नू करो भी, आड़ै तै गोली हो ल्यो। ओ देवर, सुणिए। हाँ भाभी हो। देख देवर, तेरा भाई सरपंची में उठ रहा है, सेवा पाणी तेरी घरां हो जागी, वोट दे दिए। अच्छा, ठीक सै। देख देवर, तेरा भाई उठ रहा है सरपंची में। देख देवर, वोट दे दिए, कहंदा हो तो तेरी सेवा पाणी याड़ै कर दूं। भाभी, मेरी तो वोट ए ना बण रही, मैं के करूं? तू नू कर, एड़ियां के थूक ला ले। नंगड़। भलाई का जमाना ए ना रह रहा, सब मतलब गेल इस्तेमाल करै हैं। साले घड़ी साबण जिसे हो रहे हैं, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो। आए, कित गई थी? मैं तन्नै ढूंढूं सारे घर में। ए रे, वोट मांगण जा रही थी भाई। फिर वोट मिली? कित रे भाई, लोग स्वादू हो रहे सैं। सबने सरपंची के इलेक्शन के स्वाद पूरे चाहिए। वोट दे के कोई राजी कोनी। छोड़ इस बात नै, मैं नू कहूं था, अरे इन कान कर। यो प्लान काम करेगा? देखी कदे तू किमे और कार्रवाई बिठवा दे। ना ना, या तो सरपंची जीतण की पहली चाल सै, तू तैयारी कर। ओहो राम प्यारी, रुक जा, आऊं हूँ। चादर झड़काए भी कई दिन हो गए, अर चाल ले आऊं। मेरी बेटी तोली ये सूट भी बदल्याई, लागै पूरा मूड में सै। राम प्यारी, पूरे मोटे कब्जे बना रही, के बात है, जिम जाम आण लागी के? सूट भी नया, लागै पूरी तैयारी में है। सूट, राम प्यारी। कौन सै तू? के जानवर सै तू? ओ बाण की। बना तू गांव का सरपंच और काम तेरे कमीना है। रे डोलू। हाँ। बाबू नहीं दिख रहा कित सै? इलेक्शन का टाइम सर पे है, अर बेरा ना कित गया। यो कमरा में कौन लोट्या है? लागै तो बाबू है, चल देख के आऊं। ये बूढ़े पा तो बाबू के लागे है, करेगा चादर ना खराब। चल संभाल तो ल्यां, कुण है? बाबू, क्या हो गया? अरे कुछ ना, देही सी दुखै है। देही, देही नी, बाबू का तो ताप भी चढ़ रहा सै। बाबू की तो आंख भी लीली हो रही है। सच्ची बता बाबू, के बात सै? भाई, ओ बाण की। रे डेकची, चाल, बाबू की बेइज्जती अपनी बेइज्जती। रे डोलू। हाँ। देख ते ले के बला सै वो, ना बाबू नू पटकाण का तना सै। रे तू मेरी गेले चल, देख लेंगे के सौदा सै। रे डेकची, सै तो बड्डा है जनौर, कोई नहीं, देख लेंगे। डेकची, हमला! रे डोलू। हाँ। भाज ले ना, इलेक्शन जोगे भी नहीं रहवांगे। ईब तो चाल, इसकी कार्रवाई तो बिठानी ही पड़ेगी। अरे बात सुन, पांच पेटी रामफल के नाम की लोड करवा दे और पांच पेटी डसाले के नाम की। अरे तू कौन सै मेरे रिश्तेदार की पेटी लोड करानी आ? मैं उसका रिश्तेदार। अरे किसका रिश्तेदार है? रसाले का। झूठ बोले, रे दोनों एंटी पार्टियां की पेटी तू कुकर लोड करवा सके है? रुक तू, गद्दार आदमी। हेलो रिश्तेदार, यो एक बंदा तेरी रामफल की पेटी लोड करवावै है। कुण सै यो? पूछ। के नाम सै रे तेरा? मेरा फूफा फूल सिंह। न्यू कर, मार साले का, गद्दारी करे, दबा दे साले ने। तन्ने मेरा टेंडर खोस्या है, इसका खामियाजा तन्ने भुगतना पड़ेगा। जावै के मैं दवाई दूं? जिंदगी में सब कुछ करने का, पर फूफा फूल सिंह की ईगो हर्ट नहीं करने का। अरे तो बात सुन, इलेक्शन भी मेरा सर जीतेगा। Wait, wait and watch. ओ फूफा, हम तो तन्ने टोहां थे। चलो फिर। राजू, क्या हो गया? इसने तो ही बता दी थारी। कोई बात नहीं, आजो लड़ाई नहीं करया दे, ध्यान रखो, वो भी इलेक्शन सर पे है। मानो चाहे ना मानो, इसका पाणी उड़े मरे है। फूफा, इसने तो फेर देखांगे, पहला उस सांड का इलाज करांगे। उसने तेरे फूफा का दारू का टेंडर खोस्या है। अर थमने बेरा है, तेरे फूफा ने दारू थारी बुआ जितनी प्यारी है। न्यू करो, लठ ठा ल्यो। फूफा, लड़ाई नी, इसा जुगाड़ लगा किमे अक नीचे के नीचे साइलेंटली काम बन जा अर इलेक्शन पे भी कोई फर्क ना पड़े। सुनो रे, थारा फूफा सूं, फद्दू कोन्या। चलो। फूफा, वो बैठा चुच्चू। लागे है पिटण आवे है, अपनी कार्रवाई खींच दे। भाज ले यार ते। भाज ले के तो कूट दे। ये कुतरू के कर लेंगे मेरा? फूफा, तन्ने कुतरू कहवै। वाह, कर दूं कार्रवाई। किसे ने सही ए कही है, कितना ही बड़ा पहलवान हो, उसकी देही तोड़नी मुश्किल है, पर उसके अंडे नहीं। भाज ले तौला, जे यो सांड उठ गया ने, तो उठण जोगा नहीं छोड़े। रे मेरी मारी होड़ लात सै, जो इलेक्शन ते पहले अस्पताल में तै उठ ले, तो मन्ने कह दिए। रे चुचू, ठा ले जाओ अपने कैंडिडेट ने, घणा फुदका था। रे ओ डोलू, तावले चालो, वारदात आली जगह पे घणी देर ना रुक्या करते। हैं फूफा, आज तो विरोधी पार्टी का एक टपका दिया। यो तो होना ही था। भाई, नरम प्यारी का तो नहीं किमे करवा दिया, कदे ये प्रोग्राम का नाश करवा दे। जा सिंटे, तन्ने अच्छी नहीं करी। तेरे होते होते मेरा भाई हॉस्पिटल में पहुंच गया। क्यों, ऐसा क्या हो गया? रे डोलू डेगची, थमने इब्बे मेरे प्रोग्राम का नाश करना था के? सिंटे, किमे जुगाड़ ला, नहीं तेरा प्रोग्राम तो कैंसिल दिखे है। के सोच में बड़ गया? पागल, राज्जा की लड़ाई में सिपाहियां की कुर्बानी तो देणी पड़्या रे। इब्बे इलेक्शन 2 दिन पाछे है, मन्ने थारे जीतण का पूरा प्रोग्राम बना राख्या सै, बस तू अपने प्रोग्राम की तैयारी रखिए। अरे, कुण है तू? कुण सा प्रोग्राम? तमने सारे ने प्रोग्राम म्हारे घर में बनाने आवे है के? अरे जाओ, अक बनाऊं तेरा बिल्ला मोर हा। कदे मेरे प्यार ने पीठ तो नहीं दे। कुण था यो? तू बड़े प्रोग्राम के टेंडर ओटे है? कौन सा प्रोग्राम? यो तो रामफल का साला है। मैं तो इनके घर की बात ल्यूं थी। प्रोग्राम करणा के रामफल थोड़ा है? मतलब? मेरा मतलब है कि प्रोग्राम करणा के तू थोड़ा है, तू दोवां जिसा एक रह्या। मन्नै बेरा तू गोली देवै, तन्नै सरपंची पाछै देखूंगा। नारी जात पे विश्वास ठीक होया, 20 साल पहला ना करया। हो लिया प्यार याड़ा दस इंटे, इनकी सरपंची इन्ने ना मुबारक। आपां तो चालिए घरां। चाल भाई। एक, दो, तीन, चार। बाबू मारे लोगां की उधार। ओ कंजरो, वोट मांगण चालां, देही तड़वाण नी, नारे ढंग सर के लाओ। आन बान शान से, बटन दबेगा बेड के निशान से। हाँ, इसे इसे नारे लाओ, जब बात बनेगी, नी बात नी बनेगी। राम राम ताई। राम राम भाई। ताई, इबकै थारा छोरा सरपंची के इलेक्शन में उठ रहा है, वोट जरूर दियो। इब लोग तो सुत्या भी ना उठ्या है, कित इलेक्शन में उठेगा, वो पड़्या दरवाजा में सुत्या। ए ताई, मेरा मतलब मैं उठ रहा सूं, तेरे छोरे बरगा सूं, मन्नै वोट दियो। रोज का काम हो गया तेरा तो, ले वो हरा, वोट दिए दादी, वोट दिए। नू के वोट पाछे दी थी, उनती तो पाड़ दी पूर, तेरी कसर रहगी। क्यां पै देणी है वोट? दादी, बेड पै देणी है वोट। हेड। ठीक है। आ जाओ। इबकी बार आपां बणांगे सरपंच, कुछ हो जा। ओ बाबू। हाँ। इनका 20 वोट है। हाँ। इनका मांगेंगे वोट आपां। एक, दो, तीन। आड़ै तो पूरी तीन चार स्कूटी देणी पड़ेंगी बे। वा तो देणी पड़ेगी। कोई ना, आ जा तो। चल। तम आड़े डटो इतणा। आजा बे, आजा। ताऊ राम राम। ताऊ राम राम। राम राम ताऊ। ताऊ, मैं सरपंची में खड़्या हूँ। अरे, वोट दियो। नोट दिए? अरे, आपां पेंशन ना मिली, 5 महीने हो गए, तन्ने कितने नोट दे दे? ओ ताऊ, इलेक्शन में उठ रह्या सूं। उठ रह्या सूं? तेरा किते पट्टी भी ना बंधी दिखदी। इस बहरे पत्थर के लिए कित हाथ ला लिया रे? बहरा किसने कहा? तेरी, अरे सासू का गाम बढ़ा रहा है और वोट चाहिए इन्हें। घर नै संभाल लो ना। क्यों रे? क्या? ओ बाबू, तेरी 20 वोटां के चक्कर में बुड्ढा पूरा डोगा चढ़ा देवे। बकवास ना करा करती, चल। बीच में आण दो मन्ने। इनका और चल। हाँ, चल। राम राम मलिक साहब। राम राम। राम राम भाई, राम राम। डॉक्टर, क्या कर रहे हो? सैनी बेऊं था। कोई ना, यू बे देगा सैनी ते। सैनी, तूड़ी, थारा गूस, गोबर सारा काढ देंगे। ये मेरी बात सुनो ध्यान तै, वोट मांगण का आज आखिरी दिन है। अच्छा। अरे, सारे काम तो हम करते हैं, बस तमने खाट पे देणी है वोट। थप्पा मार देंगे। दिक्कत नहीं आनी चाहिए को। काल तो तुम भी वोट पड़ने लग जाएंगे, आज का आखिरी दिन है। रसाले, कोई दिक्कत नहीं मेरे भाई, वोट तेरी ए देंगे। हाँ, ठीक सै। ठीक सै। ठीक सै मलिक साहब, चल। ठीक है रसाले, तेरी ए वोट देंगे भाई। ओ, तूड़ी बेगा जी रे। अच्छा गए। जै यो सरपंच बन गया ना, मन्ने भी इनके घर जाने का मौका मिल जाएगा और गचाक प्रोग्राम हो जाएगा। डोलू डेगची ना बेइज्जती बहुत करा ली, थोड़ी बहुत वोट अपने तरीके तै मांगनी पड़ेंगी, नहीं काम नहीं चल रहा है। राम राम ताऊ, राम राम, राम राम। और ताऊ, सब मौज? ताऊ, तने बेरा तो सही, सरपंची में उठ रहा हूँ। इसी बात सै ताऊ, गाम का सरपंच तू ए है, मेरा तो बस नाम नाम सै। इसी बात सै ताऊ, तेरी मेरी तो कति घर भर की बात सै। कोई भी काम हो, कति आधी रात ने टोक लिए, तने तैयार पाऊंगा। अरे छोरे, बकांदा तो नहीं कदे तू मेरा फद्दू बना दे। ताऊ ताऊ कहे कदे मन झाड़ पे चढ़ा दे। रे ताऊ, गाम में कोई भी ग्रांट आवे, बस बांट दिए, अर मोर मारनू कत्ती मार दिए, मेरे पा पूछण की जरूरत नहीं सै। कई सरपंच आ लिए, कई सरपंच जा लिए। जै मना हाथ न मरा फद्दू, तो अपना हिसाब ला लिए। है। सुन, सुन ताऊ, बात इसी है, जीत भी तेरी अर हार भी तेरी। मेरा तो बस नाम नाम का इलेक्शन है, असली सरपंची थामे करियो। अर ले आ बोतल, अर कती जी सा ले, अपणे तो घर का इलेक्शन है। ठीक सै ताऊ, मैं और वोट मांग ल्यूं, एक आधा नै कर द्यां सेवा पाणी, सरपंची का टेम है, के जावै है। अच्छा भी ताऊ चालूं हूँ, हैं? अपणा तो कती घर का काम है। ठीक सै ताऊ, ध्यान राखियो, थारा ही बाळक सूं। सुणो रे, खर्चा बहुत हो लिया सै। जै इब का इलेक्शन हार गए नै, किले पे के पैंडा छुटैगा, अर तड़कै पूरे करड़े रहियो। जै एक भी फर्जी वोट पड़ गया नै, तो 8 आंगळ का नीचै लठ धरया है, फिर ध्यान वार नी लाऊंगा। बाबू, चिंता ना करै जमा, काल की करड़ी बाट है कती, कै तू नी अर कै वे नी। के कह्या? मेरा मतलब, आपां ए जीतांगे। अरे रिश्तेदार, मन्नै अपणा काम करया कती पूरा, कती पाछे तै गंगा ला राख्या था। अरे तू ऊपर आळे के हाथ में सै, अर जब जीत गया ना, मन्नै किमे पेटी पैटी देकर राजी कर दिए। जै फूफा हार गए तो? अरे निरभागो, उल्टे ना बोल्या करते। अरे उठो, चलो तड़के की तैयारी करांगे, मैं भी चालूं हूँ। चलो। ठीक है रिश्तेदार। ठीक, हो जाओ, पड़ता है। न्यू 500 में इलेक्शन जीता है, इबकै पूरी फील्डिंग ला रखी तेरी। मेरी लाई ओड़ फील्डिंग काम करगी नै, फेर देखिए तू के होगा। काम करेगी तो, मतलब तू भी सस्पेंस में है, काम करेगी कि नहीं? चूचू, ध्यान रखिए इनका। पूरा ध्यान रखूंगा। चार वार्डों की गिनती पूरी, रिसाला 50 वोटों से आगे। ये! हाँ, देखा, सुन ली होगी। 50 वोटां तै आगे। 50 वोटां तै? चूचू, इस हिसाब तै तो अपणी 200 वोटां जीत पक्की है। न्यू कर, ले 500 रुपये, अर मिठाइयां के डब्बे लिया जाके, जा तकाजे तै। थमनै इलेक्शन पाछै देखूंगा। रे डोलू, हाँ। या कहाणी तो उल्टी पड़गी। रे, हौसला राख, हौसला। हौसला बना के है भाई। बाबू, इसी कोसी फील्डिंग ला रहा है, दिखा किमे चमत्कार है। मेरा चमत्कार तो यू गया। बाबू, यो चमत्कार चमत्कूर कोनी, तेरी दो दिन पहले देही नपवाई थी, तेरै याद कोनी? बेटा, या लुगाई जात सै, या पटवा सकै है नै, तो सरपंच भी बनवा सकै है। I hope you better understand. इब आपां इसमें के कर सकां हां? अंडरस्टैंड। वार्डों की गिनती लगभग पूरी, रिसाला 100 वोटों से आगे। अब बचा है एक वार्ड, रिसाले की लगभग जीत पक्की। बाबू, ले, ले आया लाड्डू, और सुण कै आया हूँ, अपणे वार्ड की वोट रह रही है बस, इबकल जीत अपणी सै। खोल जब डब्बा, करां मुंह मीठा। वो तो अपणे घर का वार्ड है, उड़ै तै इनके गोडे घसीट देंगे। तेरी माँ नै सारे टाबर में वोट मांग रखी उड़ै तै। के बाबू, इसा ए तू खिलाड़ी लिकड़या, तेरी फीलिंगां में तो कुत्ते मूत गे। बाबू, हमनै तो बेरा नी के के सपने सजा राखे थे। सरपंच बणांगे, काली स्कॉर्पियो कढ़ावांगे, आंदे जांदे चूचू नै पीट द्या करांगे। तन्नै तो म्हारे सारे सपन्यां की माँ बहन एक कर दी। बाबू, ये तो भीत कै लाग गए। इब्बे के है, कुण में नहीं लागेंगे। किसका वोट डालूं? मैडम, लास्ट वोट है, डालो जल्दी, टाइम हो रहा है, डालो जल्दी। देखी जाएगी राम प्यारी, डाल दे तो वोट। ले रे, निशान लगा दे रे। हाँ जी दोस्तों, जिसका था थमने बेसब्री तै इंतजार, इब रिजल्ट सुणन खातर हो जाओ तैयार। बहुत बारी आई वोट गेर के। लास्ट वोट मेरा ही था। सही हो गया। इब रिजल्ट सुण, अपणा पहली बार सरपंची आओगी। भाइयों और बहनों, जैसा कि आपने बेरा सै, रिसाला 100 वोटों तै आगे था और you margin इब और बढ़ गया। देख्या, मैं कहूं था ना जीतूंगा, जीत गया हूंगा। ले बाबू, खा लाडू, पहन माला, ये पापा जीत गए हैं। रे सुणो, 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 इब्बे माला ना पहरियो अर ना खाइयो लाडू। जैसा कि हम बता रहे थे, इब्बे यू वोटां का मार्जिन बढ़ गया है। वो बढ़्या नहीं, मतलब घट गया। कोई ना, कमे तो है। वो कम होता होता लेवल कती बराबरी का आ गया और यू आखिरी वोट रिसाले ने महंगा पड़ गया और या सरपंची जीती गई है एक वोट तै रामफल ने, रामफल ने। और यू निर्वाचन आयोग का अंतिम फैसला है। धन्यवाद। चूचू, देख्या डोलू डेगची की यारी, लाडू थारे अर सरपंची म्हारी। अब आएगा मजा। ओ, बाबू, बाबू जी। आखिरी वोट तू गेर के आई थी, बता किमें रहे हो, बता, ना छह की छह ठोक दूंगा। राम प्यारी, मन्नै के नी करया तेरी खातर, अर तन्नै मैं ए पिटवा दिया। फेर तेरी लुगाई मन्नै गोसे देण तै नाटगी और भाई रोई के ऊपर से सरपंची का रोब और दिखाओगी। इब तो मन्नै सोच लिया, मेरा लोग ही बनेगा सरपंच। गोसे? थमने गोस्यां पे जात दे दी बावली। न्यू बता, सरपंच बणी पाछे तन्ने के आणी जाणी सै? मांजणे तो तन्ने जूठे कासणे सै। दो आदमी आ रहे हैं, बनाइए चा, दो आदमी जा रहे हैं, बनाइए चा। तन्ने तो सारी उम्र चाय बनाण में कट जाएगी। बस इब जचगी। देख बेबे, म्हाने वोट की जरूरत कोन्या, तू नू करिए, रामफल ने वोट दे दिए। ए बेबे, बता तो जा, क्यां तै ना गेरणी वोट, के बात होगी? चल ना बताती तो हम तो उसकी गेर देंगे। भाभी। भाई रोई, फेर आगी तू? मैं वोट मांगण ने कोनी आई, मैं तो नू कहण ने आई हूँ, अक उसे ने दे दी वोट, मन्ने कोनी तेरे वोट की जरूरत। ठीक सै, जा। या बात थी। ना ना रिसाले, गोली लाग जाया कर, बचपना नहीं करया करदे। बाबू, कुछ ना होवे तेरे। बाबू, रजिस्ट्री के कागज कड़े हैं? द्यूं थमने रजिस्ट्री। मर्डर का केस लुआवैगा, किमे ले दे के समझौता करेगा? टपक गया। आखिरी सांस चाल रही है और गोड्डे पर भी टपक सके है। सीधी बात, नो बकवास। मेरे धोरे हैं बस 5 लाख रुपये, अपना ले दे के निपटा लियो। ढोलू, 10,000 रुपये खर्चा लाग रहा सारा, आपां उस पर 20,000 ले लेंगे। चाल। ल्या पाँच तो तोळा काढ। चेक सै। पेन तो ना ले रहा मैं। पेन की के दिक्कत है, ले। साइन कर तोळा। चेक बाउंस पे 6 महीन्यां की जेल है, सोच लिए कदे फद्दू बना ज्या। ले डेगची, चाल। ढोलू। डेगची, एक झटका अर ढोलू डेगची अमीर। डॉक्टर साहब, मेरा बाबू बच तै जागा नै? Don't worry, आपके पापा बिल्कुल ठीक हैं। उनकी बवासीर की गुमड़ी फूटी है, जिसकी वजह से ब्लड आया है। घबराने की कोई बात नहीं है, आपके पापा बिल्कुल ठीक हैं। डेगची, बाबू तो बच गया, अर देखो खड़्या रसाला। इब उसनै आपां बतावांगे, असली कमीण ओ नी, हम हां। अरे चुच्चू, बिटोड़ा की रजिस्ट्री हो जाया करै? कदे बिटोड़े की रजिस्ट्री होंदी देखी है? मतलब? मतलब, बिटोड़ा इज बिटोड़ा, हुक्की लाश, काम खत्म। और बना लो बिटोड़ा। तू तो किमे शॉक्ड होगी, क्या हो गया? अरे तेरा बाबू पूछै था ना, उस टाइम मैंने आधी बात बताई थी। उसके चक्कर में बिटोड़ा की डील और चैन के लालच में फंस गई। वो कुकर है? फिर भी सरपंच तो मेरा लोग ही बनेगा। या नू ना माने, इस तै दूसरी पुड़िया देणी पड़ेगी। बावली म्हारे, नू कर, दो बिटोड़े हैं और उन दोनों की रजिस्ट्री तेरे नाम कर दूंगा और एक 2 तोले की चैन तेरी। फिर बहकांदा तो नहीं? ना ना, कती नहीं। आज तो रात हो रही है अर काल हो गया इलेक्शन। काल, परसों, परसों दो बिटोड़ियां की रजिस्ट्री और 2 तोले की चैन परसों ए नाम करा दूंगा। फिर भी? पूरा हो ले। चुच्चू, तू घर नै चाल, मैं या आई हॉस्पिटल में तै। राम प्यारी, तू? बिटोड़ा, रजिस्ट्री। जी सारे नै, तो वीडियो तो हमने देख लिया। वीडियो पर थारे प्यारे प्यारे कमेंट करके एक बार न्यू बता दो, वीडियो तमने किसी लगी, कौन सा पार्ट तमने बढ़िया लगा। और लाइक की तो थारे तै कहने की जरूरत नहीं हो, तो तम खुद ही कर दो। और भाई शेयर करया करो वीडियो नै ज्यादा से ज्यादा, ताकि सब धोरै वीडियो पहुंच सके और सब कॉमेडी का अपनी का मजा ले सकें। और भाई 2 लाख सब्सक्राइबर पूरे होने वाले हैं, एक बार सारे फटाफट जाकर अपने नीचे लाल बटन दिखण लाग रहा है, इस पर सब्सक्राइब कर लो और घंटी का बटन दाब लो।